हमारा पॉकेट में से पैसा निकाले बरू का ना तो हम काला निकाले जम पैसा 1000 रुपया कम बा। रउआ तो हमेशा हमरे पर शक करेनी, गिरा देले होके हम कहीं। इस शादी के बाद हमारा पॉकेट में से पैसा ज्यादा काहे गिरे लागल? और वो पर्स ना गिरेला, पर्स के अंदर से पैसा गिर जाला। जी उठी ना, क्या एगो बात पूछे के बा। का अगर हम मर जाएम तो रउआ तो दोसर बियाह कर लेम। ना झूठ बोला तनी, रउआ दोसर बियाह कर लेम। अरे ना करें भाई। ना हमरा विश्वास नहीं खे। तो ठीक बा, विश्वास नहीं है नो तो एक बार मर के देख ला तो तारा खुदे पता चल जी। ये बहुत बदमाश हो गइल बा, एकर बियाह क दिया तबे ही सुधरी। हाँ ठीक कहतनी। रोए काहे लगलिस बाबू? हमरा डर लगता काहे डरा गइल बड़? शादी से। शादी से कैसन डर? रउआ लोगन के रोज रोज के लड़ाई देख के डरा गइल बानी। मम्मी जी खाना ले आई? का बनौले बरू? दाल भात चोखा। रोज रोज एक एगो चीज बना देता रू, खात खात मन उता गइल बा। इ ना जे अच्छा अच्छा चीज बनाई। पिज्जा खाएम? हाँ हाँ बनाओ। बनाएम ना, ऑर्डर करे के पड़ी। दी पैसा। कतना? 600। ना ना, हम दाल भात चोखा खा लेम, हमरा बड़ा अच्छा लगेला। बाप रे बाप, इ तो घर लुटवाइए दी। रोज रोज के ड्रामा भइल बा, नौटंकी लगा। हमर बात सुनही के नहीं के कोनो लड़त रहला बा। झगड़ा भइल बा हमरा से, आ खीस उतार तोर बर्तन पर। इतना जोर जोर से काहे बजाओ तोर बर्तन? ठीक बा कि खीस में बर्तन में बजाओ तनी, ना तो रउआ के बजावे लगा नु तो महंगा पड़ जाई। ना ना ठीक बा, बर्तन में बजाओ। पहले की बहू। तहर बाप हमरा बेटा के ठग लेलन। हमर बेटा सरकारी नौकरी करत रहे, आ तब दहेज ना देलन सरकार के। पूरा समाज में हमारी इज्जत चल गए। गैस के चूल्हा मंगनी तो स्टोव दे देले, पंखा मंगनी तो बेना दे देले। धोखाधड़ी भइल बा हमनी के साथे, एगो मच्छरदानी ना देलन। अम्मा जी माफ को दी हमरा बाबूजी के, ऊ बड़का गलती को देलन। जाए दी, हम जिंदगी भर और गुलामी करम। आज की बहू। तार पापा कुछ ना देलन। एसी मंगनी तो कूलर दे देलन, 4 चक्का मंगनी तो 2 चक्का दे देलन। एकदम धोखा भइल बा, धोखा हमनी के साथे। एक खबरी हो तहर वीडियो बना लेनी। दहेज चाहिए दहेज। अब सबूत के साथ थाना में जाएम, अब तहरा के चौकी पिसवाएम। नानू कनिया, हम मजाक करत नहीं तारा से। हमर सास नु हमरा के ऐसे कहत रहली तो हमहू सोचनी हम कि हमहू अपना पतोह पर आजमाई। रउआ सुधरन की ना? काहे? रउआ गांव के लोग से कर्जा काहे लेने वाली? हमरा के बोलता लोग कर्जा खोर के बेटा, कर्जा खोर के बेटा। हमें गांव में जाता नहीं तो हमरा के लाश लगता। देख बेटा, हम कर्जा तोरे के पढ़ावे ला ले ले बनी, आ तोरा माई के शौक पूरा करेला। अपना ला हम नहीं खिले ले बाबू। पापा रउआ हमरा खातिर इतना दुख सहता नहीं, अब हमरा से देखल नहीं थे जात। एक काम करता नहीं, पढ़ाई छोड़ देता नहीं। रउआ कर्जा ना करे के बड़ी। अरे हमार बाबू, कितना तू त्याग करत तारो। आई देखा तारा नु चटकन, 2 चटकन मारे नु तो सारा त्याग निकल जाए। जो पर हमरे बिल्ली हमरे से में आओ। ते 1 नंबर के बदमाश हो गइल बड़ीस। अब तोरा के हॉस्टल भेजे के पड़ी तबे ते सुधरबे। दादी रउआ पापा के हॉस्टल काहे ना भेज देनी? काहे? पापा भी सुधर जैतन। कैसन खाना बनैले बारू? तनिको स्वाद नहीं खे में। मम्मी जी राउर जीभ के टेस्ट खराब हो गइल बा। इहे खाना सब कोई खैला खता अच्छा लागल, रउआ खराब लागता। चली तो रउआ के एगो डॉक्टर भी ले चलतनी। चले ना जानी अंगनवे टेर, हमार जीभ खराब हो गइल बा। चलो तक हमें डॉक्टर भी ले चलता रू, हमू चलो तनी। चली। बताइए क्या समस्या है? देखी ना डॉक्टर साहब, कितनो अच्छा अच्छा खाना बना देतनी, आ घर भर के लोग के अच्छा खाना लागता, लेकिन हमरा सास के खाना अच्छे नहीं खिलागत। देखी तो इनकरा जीभ में का भइल बा। माता जी जीभ दिखाइए।
समस्या तो गंभीर है। हैं? गंभीर बीमारी बा? हाँ, इसका मात्र एक ही इलाज है कौन सी डॉक्टर साहब? कि खाना खुद से बना के खाना होगा, बहू के हाथ का खाना नहीं खाना है, तभी ये गंभीर बीमारी ठीक होगा। ना डॉक्टर साहब, खाना तो हमारे पतो अच्छे बनावेली। हम जानबूझ के बोले नहीं कि खराब बनाओ तरी कि मन ना बढ़ी। माँ तार केस पाकता, हाँ टेंशन से पकता। तारा का चीज टेंशन? टेंशन नहीं के, बाल बच्चा के टेंशन बा। जब बाल बच्चा बात ना मानेला नु, वही टेंशन में केस पाकेला। ओ यही से कहीं कि नानी के सारा बाल उजर का है बा। हेलो गाइज, हम परीक्षा में फेल हो गए बनी। आज लोग इनके सिखाएं कि परीक्षा में फेल भइला पर कैसे अपना गार्जियन से बताए के बा बिना पिटैले। का रे काहे रोता रे? हमरा के तुम मारो, मार के मुआ दा हमरा के। हम बहुत खराब काम कइले बनी, तारी इज्जत एकदम माटी में मिला देले बनी। का भइला बेटा, कुछ भइल बा का? हम परीक्षा में फेल हो गए। परीक्षा में फेल हो गइले? मारो बेटा, मारो मारो। अरे हमर बाबू चिंता मत करो, मेहनत से तू पढ़ले बड़ा नु, अगला साल फिर पास हो जेबो। ये सब होत जात रहेला। आओ आओ हमर बाबू, हमर आओ। ब्रेकिंग न्यूज, रिक्शे वाले का बेटा बना आईएएस। रे एगो रिक्शा चालक के बेटा आईएएस बन गइल, तोरा पर इतना खर्चा कोई नहीं है, तू फेल हो गइलो। भैया बहुत मार मारले बारन सन। चल अभी बताओ तनी ओकनी के हमरा भाई के छू देला हसन, मार थापर के लेके ठीक कर देम। चल चलो भैया चलो। चल जैसे वो लोग मारल चालू कर दिया। एकदम हम थापर तैयार कर रखत इनते, बुलाओ खाली। ओए बाहर निकल लोगिन, अकेले गाड़ी तो मार देला लोगिन। अपन भाई के लेके आइल बानी, आओ निकल जल्दी। बाहर निकलो सन जल्दी, आज खीसे में बानी हम। भैया ये बारन सन मारो। हाथना शरीफ शरीफ लोग से ते लड़ाई कर लेली सा, तोरा शर्म नहीं क्या बात? हमरा भाई से कोनो गलती भइल हो कि तो लोग माफ करेम, अभी नादान बा। ठीक बा? ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बा बा लड़िए मत अब से ही लोग के, अच्छा अच्छा लोग से लड़ लेता। भैया गोइल डला अपने के पीटे हमरे पीट देला। पागल बरिस का, देखो तो कितना मुंह स्टैंडर रहा हसन, तोरा फेरा में हमहू पिटा जैती। आदमी देख के ना झगड़ा कर जा रे पागल। Butterfly, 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 butterfly. Where are you going? Where are you going? I am going because you are boring. I am going because you are boring. ए जी हमरा बड़ा चक्कर आवता, लागता बीपी लो हो गइल बा। तू तो हम जानते रहनी है कि होई। कैसे? देखो दुनिया के नु सारा औरसन के बीपी लोए होला, आ मरसन के हाई। जानते रू का है? उ कहे काहे कि औरसन नु लड़ाकिन हो केली सन, दिन भर अपना मरद से भचर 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 बोलत रहेली सन आ डांटत रहेली सन, तो एनर्जी सारा लेस हो जाला, ऐसे बीपी लो हो जाला। आ मरसन बेचारा बोलिए ना पावेला सन, तो सारा किस अंदरे रह जाला, यही से बीपी हाई हो जाला मरद। बाबू स्कूल काहे ना गइले हो? दादी स्कूल कहना में इज्जत नहीं थे। आए पढ़ला लिखला से इज्जत बढ़ेला कि इज्जत घटेला? जो जल्दी पढ़े। रोए ना कहनी, रोज रोज कहीं ना जाए के ना तो इज्जत घट जाला। हमरा पॉकेट में से पैसा निकले बरू का? ना तो हम काला निकाले जम पैसा। 1000 रुपया कम बा। रउआ तो हमेशा हमरे पर शक करेनी, गिरा देले होके हम कहीं। इस शादी के बाद हमरा पॉकेट में से पैसवा ज्यादा काहे गिरे लागल? आ वो पर्स ना गिरेला, पर्स के अंदर से पैसवे गिर जाला।